चराचरेर माई वास करेवाळी आदि चैतन्य शक्ती तुळजा भवानी। वा रे वा। वसेज आप मर्यामा माई। हाव। येनूर सातोसात जगतगुरु संत शिरोमणी सेवादास माऊली। हा। जेने करून जो आपणो पाया रचायो छ। वा। ई संत शिरोमणी सेवादास माऊली वेतो तो करताणी आपणो पाया रचायो छ। वा रे भाई। करताणी ओन के दिने छ। हा। साती समुंदरे पार मलावा छेनी। आणि गोरमाटीन सेवा भाया शिवाय देव छेनी। आपणेन ओरे शिवाय पर्याय छेनी करताणी। वा रे। ओरो नाम ले शिवाय आपणेन थारो छेनी। हा। अन ओर नाम लेताणी आपणे भजने सुरुवात करे, भजने सुरुवात। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवो महेश्वरा। वा रे वा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हाव। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सद्गुरु अवतारी राम महाराज की जय। ओम ब्रह्मलीन लक्ष्मण बापू की जय। राजयोगी हिराजी महाराज की जय। संत ईश्वर सिंह भगवान की जय। गुरुवर्य कनीराम महाराज की जय। ए आरे आरे गोरूरो सेवक। वा भाई, वा भाई, वा। ए आरे आरे गोरूरो सेवक। आरे आरे गोरूरो सेवक। वा, वा, वा। आरे आरे गोरूरो सेवक। समाजेमा वेगी रे दयेना। समाजेमा वेगी रे दयेना। आरे आरे गोरूरो सेवक। हा, हा, हा। आरे आरे गोरूरो सेवक। कला प्यासनेमा डुबगो धन। वा भाई, वा भाई, वा। कला प्यासनेमा डुबगो धन। आरे आरे गोरूरो सेवक। वा भाई, वा भाई। ए आरे आरे गोरूरो सेवक। कवी कनीराम कीदो लेखन। दास केशव कर गायन रे। आरे आरे गोरूरो सेवक। वा, वा। आरे आरे गोरूरो सेवक। हो, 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 हो। देखो प्यारे भाइयो, हा। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराणेर माई ओरो वर्णन करे वे छ। वा रे भाई। बुद्धिरो दाता छ। हा। बुद्धि चलायवाळो मालक छ। सुखेरो कर्ता, दुखेरो हर्ता छ। करताणी ओन सुद्धा हक मानू लागे छ। ऊज नाव लंगाव छ। अन ऊज नया आपण पार करेवाळो छ। वा। करताणी ओन सुद्धा हक मारे छ, हक। मारे। प्रेम भावेती वांदू गणेना मातो। अरे रे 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 गणेना। अन आसो कसूती देखल गण। रंग रूप छेनी वजितो ना। बोल, बोल। करताणी बलाऊ भजनेमा। वा, वा। बोलो, बोलो, बोलो रे गणेना। हा, प्रेम भावेती वंदु गणेन, गण तू रूडी आजो धासन। अरे वा। असो कसो जी रे गण, रंग रूप छेनी तोन। हा। करताई तोन भजनेम बलारेचा। हा। तोन रंग छेनी, रूप छेनी, करताई राजयोगी हिराजी महाराज तार वर्णन कीधो। कीधो रे। आद्य अंतरी आहे तो परी अगोचर। वा। कोनी का? हा। वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्य काळ, हे तिन्ही काळेर माई तू भराताणी उरमेलो छी। वा रे। करताई ज्ञानेश्वर माऊली तार वर्णन कीधो। हा। ओम नमो जी आद्य वेद प्रतिपाद्य, जय जय स्वे विद्या आत्मा रूपा। वा। देवा तुची गणेशु, सकळार्थ मती प्रकाशु। हा। म्हणे निवृत्ती दासु, अवधारी जोजी अवधारी। जेणेकरून तोन रंग छेनी, रूप छेनी, तू निर्गुण निराकार छी। वा। सेती अलग छी। हाव। अरे तू सारी जग देखरो छी, पण तू हमनेन दखारो कोनी, हमनेन दखारो। महादेव तोन कर नमन। चरणे माई शिर झुकान। बोल, बोल। लगायो तू ओरे वायो ना। बोलो, बोलो, बोलो रे गणेना। अन महादेव तोन कर नमन। चरणे माई शिर झुकान। बोल, बोल। लगायो तू ओरे वायो ना। वा, वा। अरे रे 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 गणेना। अन कवि गणिराम कीधो लेखन। दास केशव कर गायन। बोल, बोल। झिलकरीरो मेळो जमोना। वा, वा। बोलो, बोलो, बोलो रे गणेना। हा, जेणेकरून महादेव सुद्धा वन वंदन कीधो। वो गणपतीन। वो गणपतीन वंदन कीधो रे, चरणेर माई शिर झुकाताणी। वा। करताणी वरो वाया लागोच। वा रे। करताणी के दिने, आधी गण नमिला, रंग रूप नाही त्याला। हा। माते पार्वतीचे लग्नाला लाविले त्या गणान। त्या गणान। ऊ निराळो गण छ। ऊ सेती अलग छ। वो गणे बिना कतीज काई चालेनी। वा रे वा। अरे ऊ तो घटे घटेरे माई भरो छ। भरान उरो छ। चराचरेर माई भराताणी वजी शिल्लक उर मेलो, शिल्लक उर मेलो। करताणी। हा। आपणेन कोई तरी वातेर एक विचार करेर छ। एक विचारेती करणू छ। कुणसी तरी वाते जाणन लेणू लागच। वा रे। अन जाणे साई आपणेन कळेवाळो छेनी। हा। करताणी। हाव। महाभारतेर माई असे वीर वेताणी चलेगे। कि बड़े बड़े शूरवीर महावीर। बड़े बड़े महावीर योद्धा वेताणी चलेगे। वा भाई। पण केरी अंत लागो कोनी। कोनी रे। पण असो एक बेटा वेताणी चलेगो। कि वरो अंत लागो। अरे ऊ तो बापे वासु कुहारो रेगो, बापे वासु कुहारो रेगो। देख ले पछ वो वाते। हा। वो तो बापे वासु कुहारे रेगे, पण आपण रिया काई? आपण अजिबात कोनी। आपण तो अजिबात रेवाळ कोनी। अरे 15-16 वर्षे मत मांगरे छा वाया। आपण 15-16 वर्षेर माई गठा लेरे छा। वा। अन वो बापे वासु आजीवन कुहारो रेगो। हा। जेन इच्छा मृत्युरो वरदान देतो तो। वा रे भाई। ऊ बेटा आजीवन कुहारो रेगो, कुहारो रेगो। ए जाणो, जाणो रे भाई, अब तरी जाणो। ए जाणो जाणो रे भाई, अब तरी जाणो। वा वा। आओ, जाणो जाणो रे भाई, अब तरी जाणो। वा। जलमेती मरे थाणी छुटे नी गराणो। मोत ले मेली काळ ले मेले सराण, काळ ले मेले। ए संतानु राजा विचार करना। वा वा। ए मने मने रे माई देखो सोचना। वा भाई वा, भाई वा। ए विचारे माताना डुबारो रे रा। जाणो जाणो रे भाई, जाणो। हा, हा, हा। ए जलमेती मरे थाणी छुटे नी गराणो। बोल, बोल। ए काळ ले मेले सराणो। ए रोज जंगले मा राजा जाव फरेना। अरे। ए हिंडा हिंडा नवाजी वेगो हैराना। वा भाई वा, भाई वा। वत काई विचारे मा पडो रे रा। जाणो जाणो रे भाई, अब तरी जाणो। हा, हा, हा। ए जलमेती मरे थाणी छुटे नी गराणो। ए काळ ले मेलो सराणो नी रा। ए रोजा रे जावा राजा देखा शिकारे ना। अरे। ए जंगले रे माई गंगा काट परे ना। बोला, बोला, बोला। वत काई चमत्कार घडो रे रा। जाणो, जाणो रे भाई, अब तरी जाणो। वा, वा। ए जलमेती मरे थाणी छुटे नी गराणो। वा। ए काळ ले मेले सराणो नी रा। आओ, संतनु राजा। हा। पछ ई संतनु राजान असो एक नांद लागो, विचारे म दन डूबरो जोरो। वा। दन निकळरो जको डूबरो, पछ ये विचार विचारे म दन जारेच करताणी। अरे, जारे। राजा एक दन विचार करतो, आपण काईतर जंगले म शिकार करेन जाणू। हाव। आणि ये जंगले म फरेन जाणू करताणी। हा। पछ वो गंगार काटे वत हिंडेन लागो, हिंडेन। लागो। असे एक दन वेगे, दी दन वेगे, तीन दन वेगे। असे दनेती दन चले। असे दनेती दन बितरेच। वा। पछ एक दन ओन असो चमत्कार घडो। हाव। असो चमत्कार घडो। वा रे। ए गंगा माईती एक नारी निकळन। हाय। ए शांतनु समोर उभा रे गियान। बोल, बोल। वत काई तो लागी बोले ना रे रा। जाणो, जाणो रे भाई, अब तरी जाणो। हा, हा, हा। ए जलमेती मरे थाणी छुटे नी गराणो। ए काळ ले मेलो सराणो नी रा। ए गंगा नारी रे वदी शांतनु भळन। ए आसो विचार दोई लागे करेन। झोके झोके ती ओन फसावा रे रा। जाणो, जाणो रे भाई, अब तरी जाणो। हा, हा, हा। ए जलमेती मरे थाणी छुटे नी गराणो। वा रे जोडी। ए काळ ले मेले सराणो नी रा। हा, पछ ओन वो बोले लागे दोईन। हा। जना वो गंगा माईती गंगा नारी निकळी। वा रे। गंगा नारी निकळी आणि शांतनु दोईन बोले सुरुवात कर दिने। वा। पछ बोलेन सुरुवात कर दिने। हाव। नारी कोई सादा रेनी। वो तो के दिने, नारी नारी क्या कहे, नारी है रतन की खान। उस नारी के पेट जलमे राम लक्ष्मण हनुमान। देखला, ऊ नारी छ। हाव। नितर नारी कोई सादा छेनी। नारी पण ऊ नारी शांतनु रे फासेर माई लेरी, फासेर माई। पछ ओन बोले बोलेर माई शांतनुन फसाय सुरुवात कर दिनी। वा। आणि ओन जरूर फसायवाळ छ, जरूर फसाय। वाळे। ए वचनेरे माई ओना लेरी गुंडाळन। ए काळो रे कोनी वाजी देख शांतनून। बोल, बोल। अवत विचार भी कोनी बणायो रे रा। जाणो, जाणो रे भाई, आमदारी जाणो। हा, हा, हा। ए जलमेती मारे ताणी छुटेनी ग राणो। ए काळाले मेले तारा लोनी रा। ए ओरे कनेती वचन लिदी रे मांगन। अरे। ए जेरे बाद वाया करू ताती रे करन। बोल, बोल। पच राणी तो तारी बाणू चुरे रा। जाणो, जाणो रे भाई, आमदारी जाणो। वा, वा, वा। ए जलमेती मारे ताणी छुटेनी ग राणो। हा, हा, हा। ए काळाले मेले तारा लोनी रा। हा, हो, जन ओरे कनती वचन लिदो। असो वचन लिदी ओरे कनेती। हा। की ओन समजान के दिनी। के दिनी। मार जतरा बेटी बेटा विय। विय। म ओन काही भी करियूं। हाव। पण तू ओन बोलेर छेनी, तू ओन बोलेर। पण शेवटी शांतनु भरमेर माई रेगो। हा। जणी रे लालचेर माई। भरमेम रे। ओन कळो कोनी। वा रे। की आंग आपणो पायरी काई वेवाळ छ। आणि कसो आंग पाया कसो रचायवाळो छ। हा। पछ ई वात शांतनून कळी कोनी। हाव। ई कळी कोनी आणि ओन वचन दे दिनो, वचन। ए एक एक बेटा ऊ तो लिदी रे गंगा मा। ए अष्टा रे वसु वेते तेरे जना। बोल, बोल। ए कुकार जीवण बीतिया रे रा। जाणो, जाणो रे भाई, आमदारी जाणो। वा, वा, वा। ए जलमेती मारे ताणी छुटेनी ग राणो। ए काळाले मेले तारा लोनी रा। एक एक बेटा ऊ तो गंगा मा घालन। बोल, बोल। ए शांतनु राजा ऊ तो गच बेसन। हा, हा, हा। तरी बोला तो चाल चालेनी रे रा। जाणो, जाणो रे भाई, आमदारी जाणो। ए जलमेती मारे ताणी छुटेनी ग राणो। ए काळाले मेले तारा लोनी रा। हाव, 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 पछ ओन असे दनेती दन बीतगे। चलेगे। पछ ये दनेती दन बीते। वा। पण साले 8 साल, साले 8 साल करतू करतू असे आठ बेटी बेटा र। आठ वेगे। आठ वेगे, पण एक एक गंगार माई सुरुवात कर दिनी। बाल बच्चा हेगे करन के दिने गंगान। हा। क्यू ले जान गंगार माई घालन होटो फर। पण शांतनुर वत ताकद चालेनी। हाव। वत शांतनुर अजिबात काई चालेवाळो छेनी। शांतनु बंधाय होरच। कारण की ओरे जाळेर माई बंधा मेलतो। वा रे। ओरे जाळेर माई बंधा मेलतो करताई ओरो वत काई चालरो कोनी। हा। आणि एक एक ले जाताई गंगार माई घालेर सुरुवात कर दिनी। कर दिनी। असे करतू करतू सात बेटा घाल दिनी, सात बेटा। घाले। आणि सात बेटा वो गंगार माई घाल दिनी। वा रे। जन वो शांतनुर आखी खुली, आखी। खुली। ए आठवो जलमो, जलमो भीष्म। ए काम रे असे ऊ करो मोठे किस्मत। बोल, बोल। ओरे कामगिरी मोठी बणायो रे रा। जाणो, जाणो रे भाई, आमदारी जाणो। हा, हा, हा। ए जलमेती मारे ताणी छुटेनी ग राणो। हा, हा। ए काळाले मेले तारा लोनी रा। ए आठवो बाळ ओन आयो जलमेन। हा, मेरे भाई। ए गंगा तोरे वाट पकडी गंगा जायेन। चाल, चाल। हा, वसी टेमेन। हा। ऊन आठवो बेटा, बेटा जलमो। जलम। जलमो आणि गंगा वाट पकडी ओन लेथाणी। वा रे। वाट पकडी, परंतु शंतनु ओन आडो वेगो, आडो। ओन आडो जाथाणी ओन रोक दिने। हा। ओन रोक देन केर दिनो, देख माऊली। हा। जो वेगो जको वेगो। लारेरो भूल जो। लारेरो भूल जो, पण एक शेवटेर छ। येंड रे। येन तरी कामी रेहे द। वा रे वा। तो जसी गंगा रेथाणी शंतनुन के दिनी। हा। अब तारो मारो काई छेनी, तारो मारो नातो काई छेनी। पछी मनख्या नाशिवंत छ, नाश पायवाळो छ। वा। कोनी का? ई नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य, खातो काळ सावधान। वा रे वा। आपणेन सावधान रेणू लागच। हाव। सावधान रेणू लागच करताई गंगा असो विचार कीदी। हा। की ओन जो वचन दे मेलती, ऊ वचन तो पुरोज कोनी। वा। पुरोज कोनी करताई ओन आजी समजान के दिनी। वा। म आब जारी छु। हा। जारी छु, पण बेटान सोबत ले जारी छु, सोबत। ले जारी छु। आब ओन सोबत ले जारी छु करताई लेथाई वाट पकडी, पण 12 वर्षेरे बादेम। हाव। 12 वर्षेरे बादेम तार तोन होटो मळे, होटो। मळे। तो ई मनख्या जीवन आसो छ, दी दनेर हाट छ। दीज दनेर छ। दीज दनेर हाट छ, पण एमाई कसो रेणू लागच। कसो वागणू लागच। कसो वागणू लागच, ई मनख्यान कळच। वा रे वा। वो वागन चले गे। हाव। आपण वागरे छा काई? कोनी। आपणेन अजिबात ओर सरीक जमरो कोनी। पण वागेर प्रयत्न करो। वागेर प्रयत्न करेर छ, प्रयत्न। करे। दो दिन का जग में मेला रे, सब चला चली नहीं कहाँ गेला। हाँ। दो दिन का जग में मेला रे, सब चला चली नहीं कहाँ गेला। दो दिन का जग में मेला रे, सब चला चली नहीं कहाँ गेला। हाँ, हाँ, हाँ। दो दिन का जग में मेला रे, सब चला चली नहीं कहाँ गेला। कोई चले गया, कोई जावे। कोई गठड़ी बांध सिधावे। वाह, वाह, वाह। कोई खड़ा तैयार अकेला रे, सब चला चली नहीं कहाँ गेला। हाँ। दो दिन का जग में मेला रे, सब चला चली नहीं कहाँ गेला। कोई चले गया, कोई जावे। कोई गठड़ी बांध सिधावे। बोला, बोला। कोई खड़ा तैयार अकेला रे, सब चला चली नहीं कहाँ गेला। वाह, वाह। दो दिन का जग में मेला रे, सब चला चली नहीं कहाँ गेला। हो, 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 हो। दो दिन का जग में मेला, सब चला चलिन का खेला। अरे वाह। कोई आवे, कोई चले जावे। कोई गठड़ी बांध सिधावे। अन कोई खड़ा तैयार अकेला, तैयार। अकेला। पछ येरे माई गंगा चलेगी, शांतनु जागे पर हुबरेगो। हुबो। पछ ओन 12 वर्षेरे बादेर माई बेटा नानक्याती मोठो वेगो। वेगो। नानक्याती मोठो वेगो, पण हानू कोनी पड़ो। हाव। पूर्ण विद्या प्राप्त करताणी याडी ओन असो शिकाई, वा रे। असो शिकाई की मार बेटा कतीज कमी न पडणू करताणी। हा। टोटल विद्या ओन शिकाताणी परिपूर्ण करताणी। वा। पछ ओन शंतनुर हवाल कीदी, शंतनुर हवाल। जना ओन शंतनुरे हवाल कीदी। हाव। जन बेटा 12 वर्षेर। 12 वर्षेरो। 12 वर्षेर, पण ई जन शंतनु राजा एकलोज वेतो। हा। एकलोज वेतो, पण जना भीष्म ओरे चरणेर माई पड़ो। वा। जन पछ एकेती दी वेगे। दी वेगे। कोनी का? पछ शंतनु रोजच विचार चालगो एरो। वा। गंगा ई चलेगी। से चलेगे। से ओरे कंती चलेगो, पछ बेटा भीष्म आवगो, आजी फेर विचारे माई पड़गो। विचारे माई लागगो। फेर विचारे माई लागगो, पण ऊच धंधो लागगो आजी ओन। हा। जाणू। आणू। आणि वो गंगार काठे पर फरणून ओर पर हिंड फरन होटो फरन आजी घरेन आणू। घरेन। अरे। पछ ओन असोच धंधो लागो रोजेरो। हाव। परंतु झिंबरेर बेटी र। झिंबरे। सत्यवती। वा। वरती ये गंगार माहिती, नावे माहिती बेसारेरो परली पार करेर काम वो सत्यवतीरो रे। सत्यवतीरो। परंतु वो सत्यवतीन एक दन बेसताई निहाळन देख लीदो। हाव। निहाळन देख लीदो आणि शंतनूर मनेर माई ठसगी, मनेर माई। ठसगी। धोको पायो रे, धोको पायो रे। हाव। धोकेम काळ भी खाए रे। हा। धोको खायो रे, धोको खायो रे। हा, हा, हा। धोके माई काळ भी खायो रे। अन धोको खायो रे, धोको खायो रे। धोके माई काळ भी खायो रे। हा, हा, हा। धोको खायो रे, धोको खायो रे। धोके माई काळ भी खायो रे। अलाणू ले जाणो सत्यवतीन। गंगा पार कराणो करन। बोल, बोल। नास पायो रे, नास पायो रे। वा, वा, वा। धोके माई काळ भी खायो रे। हा, हा, हा। धोको खायो रे, धोको खायो रे। धोके माई काळ भी खायो रे। एकी नावेम दोई बेसन। गंगा पार रे ले रे करन। बोल, बोल। ठस पायो रे। धोको खायो रे। हा, हा, हा। धोके माई काळ भी खायो रे। धोको खायो रे, धोको खायो रे। धोके माई काळ भी खायो रे। हाव, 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 धोको खायो रे, धोको खायो रे। हा। पछ धोके माई काळेन भी खायो, काळेन भी। खायो। वो तो के दिने, काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माये बाप. वा रे वा। जर काळेर जर जाबडेम जर चबागे, हा। वत याडी छडायवाळ छेनी, बाप छडायवाळो छेनी। वत भाई छडायवाळो छेनी, भेन छडायवाळ छेनी। पण आपणेन जे काई करेर छ आपणेन करणू लागच। आपणे आपणेम सदरणू लागच। पछ ऊ सत्यवतीर असो काम र। हाव। वरती पार करेरो। हा। आणि एक दन वो माई शंतनु ओरे नावेर माई बेसगो। बेसगो। नावेर माई बेसगो। आणि वो सत्यवतीन के दिनो, मन परली किनार जायेर छ। वा। आणि ओर नावेर माई बेसता एकमेके सामू दोई बेसगे। हाव। दोई बेसगे पण यो निहाळतोच रेगो, निहाळतो। अरे गो। पछ वोन निहाळे निहाळेर माई अस कर्म गती देखलं, कर्मेरी अयोध्या गाणी, टाळे ती टळेनी। वा। जे जे लिहले संचिती, ते न चुके कल्पांती। वा रे। जे तकदीरेर माई लख दिने, ऊ चुकेवाळो ई तो अजिबात चुकेवाळो छेनी। वा भाई। येरे हाते माईती गंगा निसटणू। हाव। आणि एवढी सत्यवती म्हणू, पण सत्यवती फुकटेम छेनी। फुकटेम छेनी रे। फुकटेम छेनी। सत्यवती बी ओर कनती वचन लेलदी, वचन। पछ ऊ बी वोन असे वचनेर माई लिदी। हा। देख राजन, के लागो। मार वातेन ध्यान दे। मार वातेन ध्यान दे, म ताती जरूर वाया करू छु। हाव। वाया करू छु, पण मन वचन। जो मारो पेलो बेटा मोटो विह, हा। वोन जर ई राजगादी जर मळती जर विह, तो म ताती वाया तरच म ताती वाया करू छु। वा मेरे। नितर मने वायाती जरूरत छेनी, जरूरत। जन शंतनु रे थायो समझान के दिनो। के दिनो। देख, मार मोटो बेटा छ। हा। गादी पर तो वनच बेसाणू पडिय। ऊ पेलो छ। ऊ पेलो छ। पण ई वात वो भीष्मेन केतू आयेनी। हा। बेटा रे थाई बापेन कूक। कोनी। जमच काई? कोनी। ई वात जमेवाळ छेनी करताणी। हाव। ऊ बाप जको बेटान पूछो कोनी। कोनी पूछो। वोन क्योच कोनी, वतेती होटो फरी आयो। हा। आणि वो चिंतार माई चिंताग्रस्त वेगो, चिंताग्रस्त। वेगो। धोको खायो रे, धोको खायो रे। धोके माई काळ काढायो ना। हा, हा, हा। धोको खायो रे, धोको खायो ना। धोके माई काळ काढायो ना। शांतनु विचार करना। वा, वा, वा। कळो कोनी वजीर भीषमेना। बोल, बोल, बोल। नास पायो रे। हा, हा, हा। धोके माई काळ काढायो ना। वा भाई, वा भाई। धोको खायो रे, धोको खायो ना। धोके माई काळ काढायो ना। बेटा ओरो विचार करना। हा, हा, हा। कुणसी बेमारी लागी बापेना। वा, वा, वा। देख पायो रे, देख। हा, हा, हा। वा, वा, वा। भीष्म लागो जंगल परेना। वा, वा, वा। कुणसी बेमारी मारे बापेना। हा, हा, हा। शोध पायो रे। हा, हा, हा। वा, वा, वा। हा, वरोर चिंताग्रस्त वेगो जना भीष्म विचारेम पडगो। हा। बाप रोज जंगलेती फरन आवच। वा। घर बेस जावच, पण चिंतार माई का पडो, चिंतार माई का पडो। पसी चिंतारे माई का पडो छ करताई आसो विचारे माई पडगो। हाव। की एक दन मार बापेन आस मोठ बेमारी लागी करताणी। हा। बापेन वो जंगलेरे माई निकळे दिनो। निकळे। बापेन निकळे दिनो न बेटा ओर लार लार वेगो, लार लार। बेटा ओरे लार लार वेगो न ई जसो शंतनु राजा निकळो। शंतनु राजा जसो निकळो सत्यवतीरो घर गाठो। हा। सत्यवतीरो घर गाठो, पण वनूर दोईर बोलणो चालणो ऊच चालरो। वा। ऊ क मार बेटा बेसियन, ई क मार बेटा बेसिय। परंतु जो भार हुबो तो भीष्म गचप सामळरो तो, चोरीती सामळरो तो। हाव। करन वन के दिने। कर पाप कपट छल माया। हा, हा, हा। धन लाखो करोड कमाया। संग चले न एक आदेश। दो दिन का जग में। कर पाप कपट छल माया। धन लाखो करोड कमाया। विचार कीदो। विचार। कर पाप कपट छल माया। धन लाखो करोड़ो कमाया। ई जो मार हस्तिनापुर नगरी छे, ई मार काहीच कामेम आयेवाळ छेनी। जर आज मर्यादो छेनी तो कराई कामे ई मारो बाप येरे कारण चिंतार माई छ करथाणीन। वा। देखला बेटा। बेटा। वो तो विचार कीदो। हाव। विचार करथाणी ओरे मुंडाग हुबरगो। हुबरगो। हुबरथाणी वो याडीन वचन दे दिनो। की ए याडी। ए याडी, जो तारो बेटा विह, पेलो वनज गादी पर बेसारी, म आजीवन कुहारो रे जाई, कुहारो। रे जाई। देखला बापे असु आवडी प्रतिज्ञा बेटा कर लीदो। वाह। पछ येरे असु कपट, चाहे आछेती कर, चाहे बलाती कर। पण आछे पण एकीर जोडे माई कर, एकीर जोडे माई। करे। करथाणीन। हा। ये भजनेन सामळथाणी देणगी आई हुई। हाव। सुनील जानू चव्हाण। वा। पाचोड तांडा, येनु सामुती 101 रुपया दे मायच तरी ओनु धन्यवाद, धन्य। तो येरे वासु बेटा वसो चावच। हा। अरे बापे वासु बेटा कुहारो रेगो। आपणे तो अजिबात जमेनी। हा। आपण तो 1 सेकंड जमेवाळो छेनी। अरे 16 वर्ष। अरे 13-14 वर्ष वेगे। की हमारो बा मन वाया करा दनी, नी तो एंट्री परा दनी, बा मन वाया करा दनी, नी तो एंट्री परा दनी, बा मन वाया करा दनी, नी तो एंट्री परा दनी। बा मन वाया करा दनी, नी तो एंट्री परा दनी, बा मन वाया करा दनी, नी तो एंट्री परा दनी। हो, हो, हो। आजेर बेटी बेटा असे छ। हा। 13-14 वर्ष वेगे रे वेगे। वनुरो। पसपा वो केन लग जावच। हा। बा मन वाया करा दनी। न तो एंट्री परा दनी। एंट्री परा दनी, नी तो फाशी दे दनी। पण मन घरे माईती काढन वळा दनी। अन मार दी हातेर चार हात कर दनी। वा रे वा। पण मार बाप छ अक छेई, ई देखेवाळो छेनी बेटा। ई मन चिंता छेई। ई स्वतःर देखरो छ, ई स्वार्थपणो छ। वा रे वा। अरे ऊ तो भीष्म परमार्थपणो कीदो। हा। अन आपण स्वार्थपणो कररे छा। कुजम। ई आशार लोभी छ। वा। चिंगट आदमी छ। वा रे। येन येरे माई कळरो कोनी। कोनी। येन येरे माई समजरो कोनी करथाणीन। हाव। ये भजनेन सांभळन आई हुई देणगी। हा। शंकर सीताराम राठोड। ये भाऊ। रेहेवाळ रहाळपट्टी तांडा। हा। तांडेर नायक। वा रे। येनु सामुती 501 रुपया देणगी आई छ, तरी ओनूर धन्यवाद। येनूर सातोसात। हाव। पूनमचंद रूपा चव्हाण, ग्रुप ग्रामपंचायत रहाळपट्टी तांडा। आणि जो हमारो जो सरपंच छ, ई गौंदरी तांडेर छ, आणि जो ग्रुप ग्रामपंचायत छ रहाळपट्टी तांडेर, वत सरपंच छ, वनू सामुती देणगी आई हुई छ 1501 रुपया। येनूर सातोसात जगन लखू चव्हाण, तंटा मुक्ती अध्यक्ष, येनू सामुती 501 रुपया दे मायच। येनूर सातोसात सुभाष खिरू चव्हाण, नवनाथ रायसिंग चव्हाण, राणी मंडप डेकोरेटर्स, येनू सामुती 1001 रुपया दे मायच, तरी येनूर धन्यवाद, धन्य। देखो प्यारे भाइयो, हाव। ई नटकरन जीवन मळोयो छ। ई अनमोल छ। अनमोल किमतेरो छ। वा रे वा। येन ब्रह्मा बणायो छ। हा। फुकटेम कोनी बणायो। येन घण मेहनत लागी छ। वोन घण मेहनत लागी छ। वा मेरे भाई। पण आपण येन वाई घाल रे छा, वाई। वाई मत घालो करथाणीन। हा। हमने साथ देवाळा हमार झिलकरी मंडळ। झिलकरी मंडळ। अंबादास दामा राठोड, अंबादास दामा राठोड थाळी वादक। वा रे। येनूर सातोसात जनार्दन मूलचंद चव्हाण टाळ वादक। येनूर सातोसात हमार संजय श्रीचंद चव्हाण नंगारा वादक। आणि हमने हुकारान साथ देवाळ हमार काशीनाथ श्रीचंद चव्हाण। येनूर सातोसात विनोद रामदास राठोड, रेहवाळ फुलतांडा, ये भी हमने साथ दिने छ। आणि हमार गाडीरो ड्रायव्हर, हमार गाडी ड्रायव्हर म्हणजे हमार भाई, हमाती हलको। जे हमार गाडी वेळोवेळी हमनून ले जाव छ। हमने लाणू ले जाणू करच। वा रे वा। गाडी माई तेल हम घालदाच आणि लान पुचाणू करदाच। हा। लान पुचादच, आजी होटल ले जाण कर ट्रिप फेकदच। विनायक कनीराम पवार आणि हमार जुनो झिलकरी, जुनो झिलकरी, आप तो रिटायर वेगो। रिटायर। आप धोळे लटा वेगे करता रिटायरमेंट अर्ज भर दिनो छ। रघुनाथ बाळा राठोड आणि हमारो गुरुवर्य पिताश्री कनीराम महाराज, रेवाळा रहाळपट्टी तांडा, तालुका जिल्हा औरंगाबाद। कोनी का? हा, विनोद रामदास राठोड, फुलतांडा। येनूर साथोसाथ हमारे अरुण महाराज, रहाळपट्टी तांडा, ये भी हमने साथ दिने छ, तर येनूर धन्यवाद, धन्य। हा, आज येनूर साथोसाथ खिरू रामा राठोड, ये भी हमार झिलेन साथ दच वेळोवेळी। आणि हम जो भजन बोल रे छा, हम गायक केशव कनीराम पवार, रेवाळ रहाळपट्टी तांडा, तालुका जिल्हा औरंगाबाद। आणि हमारो मोबाईल नंबर 9890098160। आणि हमारे पिताश्रीरो नंबर 8552851820। आणि हमार हलके भाईरो नंबर, हा, हमारो नंबर 9890098860। आणि हमारो भाईरो नंबर छ 9921193803। आणि आम लगेच भजने सुरुवात कराचा। सुरुवात। अरे ई जीवन नास पहा जाय करताणी भीष्म वत विचारेम करताणी सारी देणगी वत वेगी ओर। हाव। आणि वत विचार कर लिदो। हा। आणि ओ याडी सत्यवतीन वत वचन दे दिनो। दे दिनो। जो तारो बेटा विय ईज गादी पर बेसिय। वा रे वा। वत प्रतिज्ञा कर लिदो। आणि ओर शंतनु राजा सत्यवतीती वाया कर लादो, वाया करन। दो दिन का जग में मेला रे सब। सूत नार मात पितु भाई। अंत सहायक ना होई। बोल, बोल। क्यों परे पाप का ठेला रे, सब चला चल में कहा गेला। हा, हा। अय्या नसवर सब संसारात। कर भजन ईसका प्यारा। वाह, वाह, वाह। परमानंद कहे सुन चेला रे, सब चला चलिन का गेला। दो दिन का जग में मेला रे, सब चला चलिन का गेला। हो, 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 शेरे शेवटेन कोई साथ देवाळ छेनी करताणी। हा। वत भीष्म प्रतिज्ञा करताणी, वो बापेरो वाया कराताणी, वोन घर लियायो। लियायो। घर लियायो, पण वो गादीरोज रखवाला वेगो। हा। देख, नाशिवंत देह छ, एक दन नाश पायवाळो छ। वाह मेरे भाई। तो बेटी बेटा येरे सारू विचार करेन चाय। हा। कसो रेणू छ? कसो वागणू छ? ई घर कसो छ? वा रे। पछे घरेम आपणेन कसो रहेर छ? हा। पण आपण विचार करानी। कोनी। आपण पुरे अलग अलग फंटेरे माई पडगे। वा रे वा। आपण पुरी पेनारी दाटी छोड दिने। हा। पुरी जो बाप दादारी रीती वेती ती, ये पूर्ण रीती रिवाज छोड दिने। आणि आपण आपणे ढेंगेर माई रेगे, ढेंगेर माई रेगे। आपण आपणे ढेंगेर माई रेगे। हाव। अन ऊ तो के दिनो? के दिनो? तारो जीवन जो सफल वेवाळो छ, ई फक्त भजनेती। वा रे। अरे भजन कर, 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घड़ी रे राम। मारो राम। कोनी का? हाव। तारो पाप कट जाए, जो पाप हेणु जोको पाप कटछ। हा। नामे घेती, नामे तरती, नामे पार उतरती, नामे पार करताणी ईश्वरसिंग माऊली ओर वर्णन कीधो। हा। करलो बंदा भजन हरिरो आये। तमारे काम रे, आये तमारे काम। ए करलो बंदा भजन हरिरो आये। तमारे काम रे, आये तमारे काम रे। ए जासी ए जसी करणी करियो हरी री वसो चुकायो राम रे, वसो चुकायो राम रे। ए करियो पाप भोगे बोया जड़ा दिनी रे बाप रे, जड़ा दिनी रे बाप रे। ए करियो पाप भोगे बोया जड़ा दिनी रे बाप रे, जड़ा दिनी रे बाप रे। ए आज बख्याली दादा हमारो खरो। ए आज बख्याली दादा हमारो खरो। हाव, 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 करलो बंदा भजन हरीरो, आया तमारे काम। वा रे वा। अरे जसी करणी करियो हरी री, वसो चुकाय वाळो छ दाम। वा। करियो पाप भोगे आपो आप, झडती लीह बाप। कोनी का? हा। खरो खोटेरो न्याव दाता करे वाळो छ। वा रे। करतानी आपणो संत शिरोमणी सेवादास माऊलीर ध्यान करा। हाव। आपणेन जरूर बछाय। वा। पण ध्यान कर्या तो। तो। वोरे सरीक आपण वाग जाया तो। वा। नीतर आपणेन जरूर बचाय सकेनी। बचा सके। सेवालाल रे जेतात। अन सेवालाल रे जेतात। ए लाल रे बाबा। ए लाल रे रूडी। ए चाल रे तारे। समाजे मगाणो वेगो लानी रात। सेवा ए लाल रे बाबा, ए लाल रे रूडी, ए चाल रे तारे, समाजे मगाणे रे लानी। ए आयु आयु केगो बायात। ए आयो जा कोनी। वा, वा। ए कुणसे कामेरे माई जान गुता गोनी। बोल, बोल, बोल। दावा कर रे सेवा। ए लाल रे बाबा। ए लाल रे रूडी। ए चाल रे तारे। समाजे मगाणे रे लानी। ए आयु आयु केगो बायात। ए आयो जा कोनी। वा, वा, वा। ए कुणसे कामेरे माई जान गुता गोनी। वा, वा, वा। दावा कर रे सेवा। ए लाल रे बाबा। हा, हा। ए लाल रे रूडी। वा जोडी। ए चाल रे तारे। समाजे मगाणे रे लानी रा। ए दारू गांजारो लतात। हा। ए लागो समाजे मा। वा, वा, वा। ए आताणी बीमारी आटा दाये नूर। वा रे, वा रे, वा। रूडिया जोरे सेवा। ए लाल रे बाबा। ए लाल रे रे। ए दारू सोकेरे माई। वा भाई। ए पितारे जीवन। चाल, चाल। ए करताणी दावा कर। जनार्दन मूलचंद टाळ वजन। बोल, बोल, बोल। साथ देणे रे सेवा। हे श्रावण सुतार नाल वजन। अरे! हे भरपूर साथ दिने रे हमानेन। बोल, बोल, बोल। संजू भाई घोरायो नंगारा रे सेवा। हे अविनाश रेकॉर्डिंग स्टुडिओ। हे सारी रे मॅच वो तो जमायो। वा रे वा रे वा। शेरे माई तो एकी बनायो रे सेवा। हाव, सारी रो मेळो जमा थाणी। हा। हमारो भजनेरो कार्यक्रम जो छ। वा। तो आता हम समाप्त कराचा। वा। गोपाल कृष्ण भगवान।